मोर मयारुक देश के रहवैया हो, जोहार। आज जब मैं आप मन ले मन की बात करत हंव, तब मन म गहिर पीरा हे। 22 अप्रैल के पहलगाम म होए आतंकी घटना ह देश के हर रहइया ला दुख पहुंचाए हे। पीड़ित परिवार मन बर हर भारतीय के मन म गहिर संवेदना हे। भले वो कोनो भी राज्य के होवय, वो कोनो भी भाखा बोलत होवय, फेर वो ह वो लोगन मन के पीरा ला महसूस करत हे, जेन मन ये हमला म अपन परिजन मन ला खोए हें। मोला चेत हे, हर भारतीय के लहू आतंकी हमला के तस्वीर ला देख के खउलत हे। पहलगाम म होय ये हमला आतंक के पोसइया मन के हताशा ला देखाथे, उनखर कायरता ला देखाथे। अइसन बखत म जब कश्मीर म शांति लहुटत रहिस, स्कूल कॉलेज मन म एक हलचल रहिस, निर्माण कार्य मन म अभूतपूर्व गति आए रहिस, लोकतंत्र मजबूत होवत रहिस, पर्यटक मन के संख्या म रिकॉर्ड बढ़ोतरी होवत रहिस, लोगन मन के कमई बाढ़त रहिस, युवा मन खातिर नवा अवसर तियार होवत रहिस। देश के दुश्मन मन ला, जम्मू कश्मीर के दुश्मन मन ला ये रास नइ आइस। आतंकी अउ आतंक के पोसइया मन चाहथें कश्मीर फेर बर्बाद हो जाए, अउ इही पाय के अतका बड़का षड्यंत्र ला अंजाम देइन। आतंकवाद के विरुद्ध ये युद्ध म देश के एकता, 140 करोड़ भारतीय मन के एकजुटता हमर सबले बड़का ताकत हे। इही एकता आतंकवाद के विरुद्ध हमर निर्णायक लड़ाई के आधार हे। हमन ला देश के आघू म आए ये चुनौती के सामना करे खातिर अपन संकल्प ला मजबूत करना हे। हमन ला एक राष्ट्र के रूप म दृढ़ इच्छा शक्ति के प्रदर्शन करना हे। आज दुनिया देखत हे, ये आतंकी हमला के बाद जम्मो देश एक स्वर म बोलते हे। संगवारी हो, भारत के हम लोगन म जेन आक्रोश हे, वो आक्रोश पूरा दुनिया म हे। ये आतंकी हमला के बाद सरलग दुनिया भर ले संवेदना आवत हे। मोला घलो वैश्विक नेता मन ह फोन करे हें, पाती लिखे हें, संदेशा पठोए हें। ये जघन्य रकम ले करे गे आतंकी हमला के सब्बो मन जबर निंदा करे हें। वो मन मृतक के परिवारजन के प्रति संवेदना व्यक्त करे हें। जम्मो दुनिया आतंकवाद के विरुद्ध हमर लड़ाई म 140 करोड़ भारतीय मन के संग खड़े हें। मैं पीड़ित परिवार मन ल फेर भरोसा देवत हंव कि वो मन ल नियाव मिलही, नियाव मिल के रही। ये हमला के दोषी मन अउ षड्यंत्र रचइया मन ल कठोरतम जवाब दे जाही। संगवारी हो, दू दिन पाछू हमन देश के महान वैज्ञानिक डॉक्टर के कस्तूरीरंगन जी ल खोए हन। जब कभू कस्तूरीरंगन जी ले भेंट होइस, हमन भारत के युवा मन के प्रतिभा, आधुनिक शिक्षा, अंतरिक्ष विज्ञान, अइसन विषय ऊपर बने अकन चर्चा करत रहेन। विज्ञान, शिक्षा अउ भारत के अंतरिक्ष कार्यक्रम ल नवा ऊंचाई दे म उनखर योगदान ल हरदम सुरता करे जाही। उनखर नेतृत्व म इसरो ल नवा पहिचान मिलिस। उनखर मार्गदर्शन म जेन अंतरिक्ष कार्यक्रम आगू बढ़िस, ओखर ले भारत के प्रयास मन ल वैश्विक मान्यता मिलिस। आज भारत जेन उपग्रह मन के उपयोग करत हे, ओमे ले कइयों ठन डॉक्टर कस्तूरीरंगन के देखरेख म प्रक्षेपित करे गे रहिस। उनखर व्यक्तित्व के एक अउ बात बहुते खास रहिस, जेखर ले युवा पीढ़ी वो मन ले सीख सकत हे। वो मन हरदम नवाचार ल महत्व देइन। कुछ नवा सीखे, जाने अउ नवा करे के भावना बहुते प्रेरित करे वाला हे। डॉक्टर के कस्तूरीरंगन जी ह देश के नवा राष्ट्रीय शिक्षा नीति तियार करे म घलो बहुते बड़का भूमिका निभाए रहिन। डॉक्टर कस्तूरीरंगन 21वां सदी के आधुनिक जरूरत के अनुसार दूरगामी शिक्षा के विचार लेके आए रहिन। देश के निस्वार्थ सेवा अउ राष्ट्र निर्माण म उनखर योगदान ल हरदम सुरता करे जाही। मैं डॉक्टर के कस्तूरीरंगन जी ल विनम्र भाव ले श्रद्धांजलि अर्पित करत हौं। मोर मयारुक देश के रहवइया हो, इही महीना अप्रैल म आर्यभट्ट उपग्रह के प्रक्षेपण के 50 बछर पूरे हे। आज जब हम पाछू मुड़ के देखथन, 50 बछर के ये जात्रा ल सुरता करथन, त लगथे, हमन कतका लंबा दूरी तय करे हन। अंतरिक्ष म भारत के सपना के ये उड़ान एक बखत खाली हौसला ले शुरू होए रहिस। राष्ट्र खातिर कुछ कर गुजरे के जज्बा पाले कुछ युवा वैज्ञानिक, उनखर कना न तो आज जइसे आधुनिक संसाधन रहिस, न ही दुनिया के तकनीकी तक वइसन पहुंच रहिस। अगर कुछु रहिस, त वो रहिस प्रतिभा, लगन, मेहनत अउ देश खातिर कुछु करे के जज्बा। बैलगाड़ी अउ साइकिल मन म महत्वपूर्ण उपकरण ल खुद लेके जावत हमर वैज्ञानिक मन के तस्वीर ल आप मन घलो देखे होहू। उही लगन अउ राष्ट्र सेवा के भावना के नतीजा हे कि आज अतका कुछ बदल गे हे। आज भारत एक वैश्विक अंतरिक्ष शक्ति बन चुके हे। हमन एक सगरा 104 उपग्रह के प्रक्षेपण करके कीर्तिमान बनाए हन। हम चंद्रमा के दक्षिणी ध्रुव म पहुंचे वाला पहिली देश बने हन। भारत ह मार्स ऑर्बिटर अभियान प्रक्षेपित करे हे अउ हम आदित्य L1 अभियान के माध्यम ले सूरज के बहुते नजीक तक पहुंचे हन। आज भारत जम्मो दुनिया म सबले जादा किफायती फेर सफल अंतरिक्ष कार्यक्रम के नेतृत्व करत हे। दुनिया के कइयों देश अपन उपग्रह अउ अंतरिक्ष अभियान खातिर इसरो के सहायता लेवत हें। संगवारी हो, हम जब इसरो द्वारा कोनो उपग्रह के प्रक्षेपण देखथन, त हम गरब ले भर जाथन। अइसने अनुभूति मोला तब होइस, जब मैं 2014 म PSLV C23 के प्रक्षेपण के साक्षी बने रहेंव। 2019 म चंद्रयान 2 के लैंडिंग के दौरान घलो मैं बेंगलुरु के इसरो सेंटर म उपस्थित रहेंव। वो बखत चंद्रयान ल वो अपेक्षित सफलता नइ मिले रहिस। तब वैज्ञानिक मन बर वो बहुते मुश्किल घड़ी रहिस। फेर मैं अपन आंख ले वैज्ञानिक मन के धैर्य अउ कुछु कर गुजरे के जज्बा घलो देखत रहेंव। अउ कुछे बछर बाद जम्मो दुनिया घलो देखिस, कइसे उही वैज्ञानिक मन ह चंद्रयान 3 ल सफल करके देखाइन। संगवारी हो, अब भारत ह अपन अंतरिक्ष क्षेत्र ल निजी क्षेत्र खातिर घलो खोल दे हे। आज बहुत अकन युवा मन अंतरिक्ष स्टार्टअप म नवा झंडा लहरावत हें। 10 बछर पाछू ये क्षेत्र म खाली एके ठन कंपनी रहिस, फेर आज देश म 325 ले जादा अंतरिक्ष स्टार्टअप काम करत हे। अवइया बखत अंतरिक्ष म बहुत अकन नवा संभावना लेके आवत हे। भारत नवा फुलिंग छुए वाला हे। देश गगनयान, स्पेडेक्स अउ चंद्रयान 4 जइसन कइयों महत्तम के अभियान के तियारी म जुटे हे। हम वीनस ऑर्बिटर अभियान अउ मार्स लैंडर अभियान म घलो काम करत हन। हमर अंतरिक्ष वैज्ञानिक मन अपन नवाचार ले देश के रहवइया मन ला नवा गरब ले भरने वाला हें। संगवारी हो, पाछू महीना म्यांमार म आए भूकंप के भयानक तस्वीर आप मन खचित देखे होहू। भूकंप ले उहां बहुते बड़का तबाही आइस। मलबा म फंसे लोगन मन खातिर एकक सांस, एकक पल कीमती रहिस। इही पाय के भारत ह म्यांमार के हमर भाई बहिनी मन बर तुरते ऑपरेशन ब्रह्मा शुरू करिस। वायुसेना के विमान ले लेके जल सेना के जहाज तक म्यांमार के मदद खातिर रवाना हो गिस। उहां भारतीय दल ह एक मैदानी अस्पताल तियार करिस। इंजीनियर मन के एक दल ह महत्वपूर्ण इमारत अउ अधोसंरचना ला होए नकसान के आकलन करे म मदद करिस। भारतीय दल ह उहां कंबल, टेंट, स्लीपिंग बैग, दवई, खाए पिए के जिनिस के संगे संग अउ बहुत अकन जिनिस के आपूर्ति करिस। ये दौरान भारतीय दल ल उहां के लोगन मन ले बहुत अकन प्रशंसा घलो मिलिस। संगवारी हो, ये संकट म साहस, धैर्य अउ सूझबूझ के कइयों हृदय छुए वाला उदाहरण आगू म आए हे। भारत के दल ह 70 बछर ले जादा उमिर के एक सियान महिला ल बचाइस, जेन मलबा म 18 घंटा ले दबे रहिस। जेन लोगन मन अभी टीवी म मन की बात देखत हें, वो मन ल वो सियान महिला के चेहरा घलो दिखत होही। भारत ले गे दल ह ओखर ऑक्सीजन के स्तर स्थिर करे ले लेके हड्डी टूटे के उपचार तक इलाज के हर सुविधा उपलब्ध कराइस। जब वो सियान महिला ला अस्पताल ले छुट्टी मिलिस, त वो मन हमर दल के बहुते आभार जताइन। वो बोलिन कि भारतीय बचाव दल के कारण उनला नवा जिनगी मिले हे। बहुत अकन लोगन मन हमर दल ल बताइन कि उनखर कारण ले वो मन अपन दोस्त अउ रिश्तेदार मन ल खोज पाइन। संगवारी हो, भूकंप के बाद म्यांमार म मांडले के एक मठ म घलो कइयों लोगन मन के फंसे होए के आशंका रहिस। हमर संगवारी मन इहां घलो राहत अउ बचाव अभियान चलाए रहिन। एकर कारण वो मन ल बौद्ध भिक्षु मन के ढेरन असीसा मिलिस। हमन ल ऑपरेशन ब्रह्मा म हिस्सा लेवइया सब्बो लोगन ऊपर बहुते गरब हे। हमर परंपरा हे, हमर संस्कार हे, वसुधैव कुटुंबकम के भावना, जम्मो दुनिया एके परवार हे। संकट के बखत विश्व मित्र के रूप म भारत के तत्परता अउ मानवता खातिर भारत के प्रतिबद्धता हमर चिन्हारी बनत हे। संगवारी हो, मोला अफ्रीका के इथियोपिया म प्रवासी भारतीय मन के एक अभिनव प्रयास के सोर मिले हे। इथियोपिया के रहइया भारतीय मन अइसन लइका मन ला उपचार खातिर भारत भेजे के पहल करे हें, जेन मन जनम ले हृदय के बीमारी ले पीड़ित हें। अइसने बहुत अकन लइका मन के भारतीय परिवार द्वारा आर्थिक मदद घलो करे जात हे। अगर कोनो लइका के परिवार पइसा के चलत भारत आए म असमर्थ हे, त ओखर घलो इंतजाम हमर भारतीय भाई-बहिनी मन करत हें। कोशिश ये हे कि गंभीर बीमारी ले जूझत इथियोपिया के हर जरूरतमंद लइका ला बेहतर उपचार मिलय। प्रवासी भारतीय मन के ये नेक काम ला इथियोपिया म भरपूर सराहना मिलत हे। आप मन जानथव कि भारत म चिकित्सकीय सुविधा सरलग बेहतर होवत हे। एखर लाभ आने देश के नागरिक मन घलो उठावत हें। संगवारी हो, कुछे दिन पाछू भारत ह अफगानिस्तान के लोगन मन बर बड़का मात्रा म वैक्सीन घलो पठोए हे। ये vaccine rabies, tetanus, hepatitis B अउ इन्फ्लुएंजा जइसन खतरनाक बीमारी ले बचाए म काम आही। भारत ह इही हफ्ता नेपाल के आग्रह म उहां दवाई अउ वैक्सीन के बड़का खेप भेजे हे। एमे थैलेसीमिया अउ सिकल सेल बीमारी के मरीज मन ल बेहतर उपचार सुनिश्चित होही। जब कभू मानवता के सेवा के भाव आथे, तब भारत हमेशा एमे आघू रहिथे अउ भविष्य म घलो अइसन हर जरूरत म हमेशा आघू रही। संगवारी हो, अभी हम आपदा प्रबंधन के बात करत रहेन अउ कोनो भी प्राकृतिक आपदा ले निपटे म बहुत अहम होथे आपके अलर्टनेस, आपके सचेत रहना। ये सचेत रहे म अब आप मन ल अपन मोबाइल के एक ठन विशेष ऐप ले सहायता मिल सकत हे। ये ऐप आप मन ल कोनो प्राकृतिक आपदा म फंसे ले बचा सकत हे अउ एखर नाव घलो हे सचेत। सचेत ऐप भारत के भारतीय आपदा प्रबंधन संस्थान, एनडीएमए, ह तियार करे हे। बाढ़, चक्रवात, भूस्खलन, सुनामी, जंगल के आगी, हिमस्खलन, आंधी, तूफान या फिर बिजली गिरे जइसे आपदा होवय, सचेत ऐप आप मन ल हर रकम ले सूचित अउ सुरक्षित रखे के प्रयास करथे। ये ऐप के माध्यम ले आप मन मौसम विभाग ले जुड़े अपडेट प्राप्त कर सकत हव। खास बात ये हे कि सचेत ऐप क्षेत्रीय भाखा मन म घलो कइयों ठन जानकारी उपलब्ध करावत हे। ये ऐप के आप मन घलो फायदा उठावव अउ अपन अनुभव हमर संग खचित साझा करव। मोर मयारुक देश के रहवइया हो, आज हम जम्मो दुनिया म भारत के प्रतिभा के प्रशंसा होवत देखत हन। भारत के युवा मन भारत के प्रति दुनिया के नजरिया बदल दे हें, अउ कोनो भी देश के युवा के रुचि कोन तरफ हे, कोन कोती हे, ओखर ले पता चलथे कि देश के भविष्य कइसन होही। आज भारत के युवा मन विज्ञान, तकनीकी अउ नवाचार कोती बाढ़त हें। अइसन इलाका जेखर चिन्हारी पहिले पिछड़ापन अउ आने कारण ले होवत रहिस, उहां घलो युवा मन अइसन उदाहरण प्रस्तुत करे हें, जेन हमन ल नवा विश्वास देथे। छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा के विज्ञान केंद्र आजकल सबके ध्यान खींचत हे। कुछु बखत पाछू तक दंतेवाड़ा के नांव खाली हिंसा अउ अशांति खातिर जाने जात रहिस। फेर अब उहां एक विज्ञान केंद्र लइका अउ उनखर दाई-ददा बर उम्मीद के नवा किरण बन गे हे। ये विज्ञान केंद्र म जाना लइका मन ल खूबे पसंद आवत हे। वो मन अब नवा-नवा मशीन बनाए ले लेके तकनीक के उपयोग करके नवा उत्पाद बनाना सीखत हें। वो मन ल 3D printer अउ रोबोटिक कार के संगे-संग आने-आने नवाचारी जिनिस के बारे म जाने के मौका मिले हे। अभी कुछ बखत पाछू मैं गुजरात साइंस सिटी म घलो साइंस गैलरी के उद्घाटन करे रहेंव। ये गैलरी मन ले ये झलक मिलथे कि आधुनिक विज्ञान के शक्ति का हे, विज्ञान हमर बर कतका कुछ कर सकत हे। मोला जानकारी मिले हे, ये गैलरी मन ल लेके उहां लइका मन म बहुते उत्साह हे। विज्ञान अउ नवाचार के प्रति ये बाढ़त आकर्षण खचित भारत ल नवा फूलिंग म ले जाही। मोर मयारुक देश के रहवइया हो, हमर देश के सबले बड़का ताकत हमर 140 करोड़ नागरिक हें। उनखर सामर्थ्य हे, उनखर इच्छा शक्ति हे, अउ जब करोड़ों लोगन एक सगरा कोनो अभियान ले जुड़ जाथें, त ओखर प्रभाव बहुते बड़का होथे। एखर एक उदाहरण हे, एक पेड़ माँ के नाम। ये अभियान वो माँ के नाव हे, जेन ह हमन ल जनम देइस, अउ ये वो धरती दाई खातिर घलो हे, जेन हमन ल अपन गोदी म धारण करे रहिथे। संगवारी हो, 5 जून के विश्व पर्यावरण दिवस म ये अभियान के एक बछर पूरत हे। ये एक बछर म ये अभियान के अंतर्गत देश भर म माँ के नाव 140 करोड़ ले जादा पेड़ लगाए गे हे। भारत के ये पहल ल देखत देश के बाहिर घलो लोगन मन ह अपन माँ के नाव पेड़ लगाए हें। आप मन घलो ये अभियान के हिस्सा बनव, ताकि एक बछर पूरा होए म अपन भागीदारी म आप मन गरब कर सकव। संगवारी हो, पेड़ मन ले शीतलता मिलथे, पेड़ के छइहां म गर्मी ले राहत मिलथे, ये हम सब्बो मन जानथन। फेर बीते दिन म मैं एखरे ले जुड़े एक ठन अउ खबर देखेंव, जेन मोर धियान ल खींचिस। गुजरात के अहमदाबाद शहर म पाछू कुछ बछर म 70 लाख ले जादा पेड़ लगाए गे हे। ये पेड़ मन ह अहमदाबाद म हरित क्षेत्र बने अकन बढ़ा दे हें। एखरे संगे संग साबरमती नदी म रिवर फ्रंट बने ले अउ कांकरिया झील जइसन कुछ झील मन के पुनर्निर्माण ले इहां जल निकाय के संख्या घलो बाढ़ गे हे। अब समाचार रिपोर्ट मन कहिथें कि पहाए कुछ बछर मन म अहमदाबाद ग्लोबल वार्मिंग ले लड़ई करे वाला प्रमुख शहर मन म एक हो गे हे। ये बदलाव ल, वातावरण म आए शीतलता ल उहां के लोगन मन घलो महसूस करत हें। अहमदाबाद म लगे पेड़ मन उहां नवा खुशहाली लाए के कारण बनत हें। मोर आप सब्बो मन ले फेर आग्रह हे कि धरती के सेहत ठीक रखे खातिर, मौसम परिवर्तन के चुनौती ले निपटे खातिर अउ अपन लइका मन के भविष्य सुरक्षित करे खातिर पेड़ खचित लगावव, एक पेड़ माँ के नाम। संगवारी हो, एक बड़ जुन्ना कहावत हे, जहां चाह, वहां राह। जब हमन कुछु नवा करे के ठान लेथन, त मंजिल घलो खचित मिलथे। आप मन पहाड़ म उगे वाला सेब त खूबे खाए होहू। फेर अगर मैं पूछंव कि का आप मन कर्नाटक के सेब के स्वाद चखे हव? त आप मन हैरान हो जाहू। आमतौर म हम समझथन कि सेब के पैदावार पहाड़ेच म होथे, फेर कर्नाटक के बागलकोट म रहे वाला श्री शैल तेली जी ह मैदान म सेब उगा दे हे। उनखर कुलाली गांव म 35 डिग्री ले जादा तापमान म घलो सेब के पेड़ फल दे लगे हे। असल म श्री शैल तेली ल खेती के शौक रहिस, त वो मन सेब के खेती ल घलो आजमाए के प्रयास करिन अउ ओमन ल एमे सफलता घलो मिलिस। आज उनखर लगाए सेब के पेड़ म बने मात्रा म सेब उगथे, जेला बेचे ले वो मन ल बने कमाई घलो होवत हे। संगवारी हो, जब सेब के चर्चा होवत हे, त आप मन किन्नौरी सेब के नाम खचित सुने होहू। सेब खातिर प्रसिद्ध किन्नौर म केसर के उत्पादन होए लगे हे। आमतौर म हिमाचल म केसर के खेती कमे होत रहिस, फेर अब किन्नौर के सुंदर सांगला घाटी म घलो केसर के खेती होए लगे हे। अइसने एक ठन उदाहरण केरला के वायनाड के हे। इहां घलो केसर उगाए म सफलता मिले हे, अउ वायनाड म ये केसर कोनो खेत या माटी म नइ, भलुक एयरोपोनिक्स तकनीक ले उगाए जात हे। कुछ अइसने हैरत भरे काम लीची के पैदावार के संग होए हे। हमन सुनत आवत रहेन कि लीची बिहार, पश्चिम बंगाल या झारखंड म उगथे, फेर अब लीची के उत्पादन दक्षिण भारत अउ राजस्थान म घलो होवत हे। तमिलनाडु के थिरुवीरा अरासु कॉफी के खेती करत रहिन। कोडईकनाल म वो मन लीची के पेड़ लगाइन अउ उनकर 7 बछर के मेहनत के बाद अब वो पेड़ मन म फल आए लगिस। लीची उगाए म मिले सफलता ह तीर तखार के आने किसान मन ल घलो प्रेरित करे हे। राजस्थान म जितेंद्र सिंह राणावत ल लीची उगाए म सफलता मिले हे। ये सब्बो उदाहरण बहुते प्रेरित करे वाला हे। अगर हम कुछु नवा करे के इरादा कर लेवन अउ मुश्किल के बावजूद डटे रहन, त असंभव ल घलो संभव करे जा सकत हे। मोर मयारुक देश के रहवैया हो, आज अप्रैल के आखिरी इतवार हे। कुछे दिन म मई के महीना शुरू होवत हे। मैं आप मन ल आज ले करीबन 108 बछर पाछू लेके चलत हंव। बछर 1917, अप्रैल अउ मई के इही दो महीना देश म आजादी के एक अनोखा लड़ई लड़े जात रहिस। अंग्रेज मन के अत्याचार उफान म रहिस। गरीब, वंचित अउ किसान मन के शोषण अमानवीय स्तर ल घलो पार कर चुके रहिस। बिहार के उपजाऊ भुइयां म ये अंग्रेज किसान मन ल नील के खेती करे खातिर मजबूर करत रहिन। नील के खेती ले किसान मन के खेत बंजर होवत रहिस, फेर अंग्रेजी हुकूमत ल एखर ले कोनो मतलब नइ रहिस। अइसन परिस्थिति म 1917 म गांधी जी बिहार के चंपारण पहुंचिन। किसान मन गांधी जी ल बताइन, हमर भुइयां मरत हे, खाए बर अनाज नइ मिलत हे। लाखों किसान मन के वो पीड़ा ले गांधी जी के मन म एक संकल्प उठिस। उहें ले चंपारण के ऐतिहासिक सत्याग्रह शुरू होइस। चंपारण सत्याग्रह ये बापू द्वारा भारत म पहिली बड़का प्रयोग रहिस। बापू के सत्याग्रह ले पूरा अंग्रेज हुकूमत हाल गिस। अंग्रेज मन ल नील के खेती बर किसान मन ल मजबूर करे वाला कानून ल स्थगित करना पड़िस। ये अइसन जीत रहिस, जेन आजादी के लड़ई म नवा विश्वास फूंकिस। आप सब्बो मन जानत होहू, ये सत्याग्रह में बड़का योगदान बिहार के एक ठन अउ सपूत के घलो रहिस, जेन आजादी के बाद देश के पहली राष्ट्रपति बनिन। वो महान विभूति रहिन डॉक्टर राजेंद्र प्रसाद। वो मन चंपारण सत्याग्रह ऊपर एक ठन किताब घलो लिखिन, सत्याग्रह इन चंपारण। ये किताब हर युवा ल पढ़ना चाही। भाई बहिनी हो, अप्रैलेच म स्वतंत्रता संग्राम के लड़ई के कइयों अउ अमिट अध्याय जुड़े हे। अप्रैल के 6 तारीख के गांधी जी के दांडी यात्रा संपन्न होए रहिस। 12 मार्च ले शुरू होके 24 दिन तक चले ये यात्रा अंग्रेज मन ल झकझोर के रख दे रहिस। अप्रैलेच म जलियांवाला बाग नरसंहार होए रहिस। पंजाब के भुइयां म ये रक्त रंजित इतिहास के चिन्हारी आज घलो मौजूद हे। संगवारी हो, कुछे दिन म 10 मई के प्रथम स्वतंत्रता संग्राम के बरसगांठ घलो अवइया हे। आजादी के वो पहली लड़ाई म जेन चिंगारी उठे रहिस, वो आघू चल के लाखों सेनानी मन बर मशाल बन गइस। अभी 26 अप्रैल के हमन 1857 के क्रांति के महान नायक बाबू वीर कुंवर सिंह जी के पुण्यतिथि घलो मनाए हन। बिहार के महान सेनानी ले जम्मो देश ल प्रेरणा मिलथे। हमन ल अइसने लाखों स्वतंत्रता सेनानी मन के अमर प्रेरणा ल जियाए रखना हे। हमन ल वो मन ले जेन ऊर्जा मिलथे, वो अमृत काल के हमर संकल्प मन ल नवा मजबूती देथे। संगवारी हो, मन की बात के ये लंबा यात्रा म आप मन ये कार्यक्रम के संग एक आत्मीय नता बनाए हव। देशवासी जेन उपलब्धि आने मन ले साझा करना चाहथें, ओला मन की बात के माध्यम ले लोगन तक पहुंचाथें। अवइया महीना हम फेर मिलके देश के विविधता, गौरवशाली परंपरा अउ नवा उपलब्धि के बात करबो। हम अइसने लोगन मन के बारे म जानबो, जेन मन अपन समर्पण अउ सेवा भावना ले समाज म बदलाव लावत हें। हर दारी कस आप मन हमन ल अपन विचार अउ सुझाव पठोवत रहव। धन्यवाद। जोहार।